डॉक्टर। हाँ। डॉक्टर। के? डॉक्टर जी घबरावे से। हो रहा। क्या? तेरा हो रहा बीपी हाई, टेंशन ज्यादा लावे से। डॉक्टर जी घबरावे से। तेरा हो रहा बीपी हाई, टेंशन ज्यादा लावे से। डॉक्टर, डॉक्टर जी घबरावे से। तेरा हो रहा बीपी हाई, टेंशन ज्यादा लावे से। यो कौन सा ही था इलाज तेरा? सुन ले मेरी बात, मेरा इंजन स्टार्ट तन्ने करा था। मैं तो चेक कर रही थी। चेक कर रही थी? तू कहीं से डॉक्टर टूटा फूटा तो नहीं है? मैं भी तन्ने चेक ही करे था कि तेरे वो बीमारी तो नहीं, वो नहीं जाया करती। के? न्यू न्यू करता चाल्या करे आदमी। सुन मेरी बात। सुन ले। हाँ? ओ 3 महीने और 3 महीने पूरे हो रे 16 साल में। एमबीबीएस। क्या? मने एमबीबीएस कर राखी छोरी घणा कमाल में। ओ एमबीबीएस कर राखी छोरी घणा कमाल में। चलूं जब, चलूं जब चक्कर आवे से। 5 मिनट के। क्या? 5 मिनट के बाद दवा फिर असर दिखावे से। डॉक्टर जी घबरावे से, हो रहा बीपी हाई, टेंशन ज्यादा लावे से। मेरी एडी, मेरी एडी, मेरी एडी रोज खुजावे, ओ खुजावे। मोहे नजर लगी कौर देवागी, मेरी एडी रोज खुजावे, ओ खुजावे। मोहे नजर लगी कौर देवागी। इसकी, इसकी। बावली, इसकी नजर नहीं लाग सकती तेरे। क्यों? यो तो भैरू बाबा बरगा है, इसकी तो तू फोटो खींच के गले में टांग ले, तेरी नजर भाग और जागी। मैं बताऊं तेरे किसकी लगी है? किसकी? क्यों रांडा में बिसरावे, ओ बिसरावे। तेरे नजर लगी से इस भोलू की। क्यों रांडा में बिसरावे, बिसरावे। तेरे नजर लगी इस भोलू की। ओ मरीज है। हाँ। तू चाहता क्या है, नू बता। सुन मेरी बात। हाँ। के तो तू मने वो पागल बनाना आई है। अच्छा। क्योंकि मरीज इतना नाचता होगा, मरीज पे खड़ा नहीं होया जाता। अरे मैं और सुन, फिर भी तू बीमार हो रही है ना? हाँ। तो आजा, कित है वो सत्य मेडिकल स्टोर, तिजारा में सतवीर यादव अंकल जी हैं उनका। हाँ। तेना ओड़े बोतल चढ़वा के लाऊं, आजा। अरे उड़ तक तो मेरे प्राण निकल लेंगे। प्राण निकल देंगे? और मर जाऊंगी वहां तक तो। फिर एम्बुलेंस बुलवा दूं? देख, तू मेरी गेल मजाक कर, देख मेरी धड़कन कितनी तेज हो रही है। धड़कन तेज हो रही, दिखा। देख, मुझे नादान मत समझना, मैं सब कुछ समझती हूँ डॉक्टर। अच्छा। तेरी फीलिंग समझ रही हूँ, तू क्या चाह रहा है कि मुझे नादान मत समझना, मैं सब कुछ समझती हूँ। हाँ। और तेरे जैसे डॉक्टर को, तेरे जैसे डॉक्टर को मैं ऊपर की जिम में रखती हूँ, रखती हूँ, रखती हूँ। तो मेरी बात सुन ले। हाँ। के घणी ना बोले, घणी ना बोले, जमा झाड़ दिया। हाँ। और तू अपनी जेब ने लिए बैठी, हमने तो बड़ा बड़ा पेड़ भी न्यू पाड़ दिया। देख, तेरी जेब ने भी पाड़ के, हाँ। सारे काट दूंगा जितने भी हैं। के? हाँ, आदमी। अच्छा। हाँ, जो तू गाले डोल रही है। देख, हाँ। तू अभी छोटा सा डॉक्टर है पागल, इतना ज्यादा नहीं बोला करते। देख, उरा ना। ज्यादा नहीं बोलते। मैं भी मार दूंगा फिर। सुन, तू मूसो देख्यो सै, मूसो? हाँ। वो बोरी नै ठा नहीं सकै, पर उसनै पाड़ जरूर दे है। अच्छा। तो मन्नै भी मूसो मानिए तू। तू मूसो है? हाँ। तू मूसो है। छोड़ दे नी, तेरी सौगन तीन गिणूंगा नी, पकड़ लूंगा, एक, दो, तीन। भाई कितनी बेशरम है, डरती नहीं। सुन ले मेरी बात। कह दे। आई गुरुजी। अरे दूंगी पूरी, अरे दूंगी पूरी फीस, बीमारी काट दिए सारी। एक बै भीतर, एक बै भीतर, एक बै भीतर चाल, फीस भी माफ करूं तेरी। एक बै भीतर चाल, फीस भी माफ करूं तेरी। मेरा दम, मेरा दम, मेरा दम घुटता जावे से। अरे नब्ज पकड़ के देखूंगा, तू क्यों घबरावे से? डॉक्टर जी घबरावे से, हो रहा बीपी हाई, टेंशन ज्यादा ल्यावे से। डॉक्टर, इन तेरी बातों से और तेरे इन बहुत मीठी मीठी बोली से, अच्छा। इन तेरे डांस के स्टेपों को देख करके मैं थोड़ी थोड़ी सी ठीक सा महसूस कर रही हूँ। बावली, इंजेक्शन लगवा ले, पूरी ठीक हो जाएगी तू। नहीं, नहीं। और सुन। हाँ। हनुमान नेताजी की सौगंध, दर्द नहीं करूं। देख लो जी, आपकी कसम खा रहा है। अगर मेरे दर्द हो गया फिर? ना, दर्द नहीं करूं। अगर मेरे दर्द हो गया फिर इनकी भी लगाएगा इंजेक्शन? अन्ने पहले बीमार करनू पड़ेगो। अच्छा। सुन, दर्द करूं ही नहीं। देख। लगवा के देख ले, नू लगा दूंगा। ए, तेरो नाम बूझूंगा, तू नू कहेगी छम्मा, इतना मैं चकते से लगा दूंगा। अच्छा। हाँ। कहाँ पे लगाएगा? वो तो देख, मैं बता नहीं सकता, लगाए दूंगा। अच्छा, देख, क्या कह रहा? वो लगेगा आड़े। देख। हाँ। मेरी बात सुन, अब मैं थोड़ा थोड़ा सा ठीक महसूस कर रही हूँ। अब तो मैं जा रही हूँ, अब मुझे बहुत देर होगी, देख तू, शाम होने वाली है। फिर? अब मैं जा रही हूँ। अब इंजेक्शन नहीं लगवाओ? नहीं लगवाऊँ। अच्छा, फिर कद आओगी? फिर जब तू कहेगा जब आऊंगी। मैं कहूँ मेरे लेके तू जाए मत, तू रह रहे, दोनों बतलांगा। ना, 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 ना। नू बता, तेरी दुकान कौन से दिन खुलती है? मेरी दुकान? हाँ। रोज खुली रहे हो। संडे के दिन? संडे के दिन? हाँ। संडे के दिन तो 24 घंटे और टाइम लागे बावली मेरी दुकान पे। अच्छा। और महिलाओं के लिए रात को और पुरुषों के लिए दिन को हमेशा खुली रहती है। वाह जी वाह, देख तेरे गुरु है। नहीं, ये डॉक्टर तो यही है, मैं तो कंपाउंडर हूँ। अच्छा। हाँ। सारी शिक्षा तू यहाँ से लेता है। अच्छा, सुन ले मेरी बात। कह दे। आई गुरुजी। हाँ। ओहो। अरे फिर बता, अरे फिर बता कद आणा होगा, कितने रोज में? राजकुमार ताला न फंद कट जा दो डोज में। राजकुमार ताला न फंद कट जा दो डोज में। अरे फिर बता कद आणा होगा, कितने रोज में? अरे राजकुमार ताला न फंद कट जा दो डोज में। राजकुमार ताला न फंद कट जा दो डोज में। ओ मिर्ची, ओ संग में छम्मा गावे से। अमित चौधरी। के? यो छोरा तने फिट बना दे और के चावे से। डॉक्टर जी घबरावे से। हो रहा बीपी हाई, टेंशन ज्यादा लावे से। तेरे हो रहा बीपी हाई, टेंशन ज्यादा लावे से। हो रहा बीपी हाई, टेंशन ज्यादा लावे से। हो रहा बीपी हाई, टेंशन ज्यादा लावे से। चाल्या करते, रेडियो। अर उसमें कदे कदे बारिश वारिश के मौसम में दिक्कत हो जाया करती। तो एक दिन न्यू बारिश का टेम और रेडियो में होगी दिक्कत। अब रेडियो में एक स्टेशन पे तो लाडो बहन बता रही है कि भई पति और पत्नी के बीच में संबंध कैसे बढ़िया रहते हैं, अर दूसरी साइड में वो रामफल भाई बता रहा है किसानां नै अक भाई आलू की खेती क्यूकर करी जा है। अब दोनों के कनेक्शन आपस में भिड़ गए, कदे कोई से की आवाज आवै, कदे कोई से की। अब न्यू सोच लियो, जै मैं न्यू नै मुंह करके बोलूं तो लाडो बहन, क्योंकि उरा नै माता बहन बैठी है, अर उरा नै मुंह करके बोलूं तो रामफल भाई। क्यूकर के होया शुरुआत में? तो बहनों, आप सभी बहनों को, सभी प्रोग्राम सुनने वाली बहनों को रामफल भाई की राम राम। तो बहनों, आज हम आपको बताएंगे कि पति और पत्नी के बीच में आलू क्यूकर बोए जा हैं। तो बहनों, जब आप अपने पति का चुनाव करने जाएं, पति देखने जाएं, तो चेक कर लें कि बीज अच्छी क्वालिटी का सै कोन्या। तो बहनों, जब आप अपने पति से सुहागरात पर पहली बार मिलें, तो उसका आधा हिस्सा काट कर जमीन में गाड़ दें। तो बहनों, पति को भी चाहिए कि वो अपनी पत्नी को खुश करने के लिए हफ्ते में तीन बार सिंचाई जरूर कर दे। तो बहनों, अगर आपके पति किसी काम से बाहर चले गए हों, तो पड़ोसियां की ट्यूबवेल तै काम भी चाल सके है। तो बहनों, जब आप अपने पति को खाणा परोसें, तो आलू, गोभी, मटर और एक तसला गोबर की खाद मिलाणा ना भूलें। तो बहनों, अगर अपने देश की महिलाएं शिक्षित होंगी, तो मंडी में दाम उनके उतने ही बढ़िया लागेंगे। आइए, एक राग। एक बार एक बुड्ढी का मलेरिया हो गया। अर हाय, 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 खाट भी खरड़ खरड़ हालै अर भूंडी ढाल करै बुड्ढी। अब उसका बाबू मारै रुक्के, रै छोरो भाज लो, थारी माँ मरेगी न्यूर न्यूर। अर छोरे ठा के सीधे डॉक्टर के मां नै। अब डॉक्टर था नी, अर जो कंपाउंडर था वो पिए पड़्या। अब सोचे, यार माँ नै कितै दूर शहर में लेके जाओगे, इतणै यो मर जाएगी, इस कंपाउंडर पै करवा लो थोड़ी बहुत डॉक्टरी, यो भी जाणता होगा। जाके उस धोरै न्यू कह, साहब, देखे नै माँ के मलेरिया हो गया। मलेरिया ही ठीक कर दूंगा, सुआ ल्याओ। अब जो डिटॉल सा लगा के इंजेक्शन लगाया करै, वो तो था नी, बगल में एक पेट्रोल की शीशी धरी थी, भर के शीशी अर पचदे ही बुड्ढी कै लगा दिया। लागते ही बुड्ढी भाज पड़ी, छोरे पीछे पीछे, बुड्ढी आगै आगै। न्यू करै, पकड़ियो माँ नै पकड़ियो, अर माँ नी पकड़ में आई। बहरोड़ जाके थ्याई, उसनै पकड़ के बांध जूड़ के ल्याए घरां। उसका बाबू बोल्या, रै थारी माँ कित गई थी? न्यू कह, बाबू माँ तो न्यू न्यू इंजेक्शन लागते ही भाजगी अर ओड़ै थ्याई। न्यू कह, वाह बेटे, इंजन बेशक पुराणा हो, एवरेज पूरी दे रही है।